त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जात हन बागेश्वर धाम सरकार के कथा में ढप ढप। तो अभी हमन लगभग 10 किलोमीटर दूरिहा हन संगवारी हो, लेकिन भीड़ है, यहाँ ले दिखत हवे, मैं तुम्हाला दिखात संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, कतेक भीड़ लगे तेला। सब कोई उहें जात है, जितना भी कार जात है। बांके बिहारी नहीं आते, बागेश्वर धाम आते। हाँ, ये रास्ता, हाँ, ये रास्ता है। हाँ, तो देख सकत संगवारी हो, सबे कोई जात हवे, जितना भी गाड़ी लगे संगवारी हो, सब कोई जात हवे। एमन अभी हमर करा पता पूछत रहिन है, एहू मन जात है संगवारी हो। ठीक है संगवारी हो, जाके देखात हन तुमन ला हमन कतेक भीड़ है तेला। अउ एमन पूछत रहिन के बांके बिहारी सरकार आत ते इहें का के, तो बांके बिहारी, मैं ओमन ला बताएं कि बांके बिहारी सरकार नो है, बागेश्वर धाम सरकार आत है, ऐसे के बताएं संगवारी हो। ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में, अउ देखात हन तुमन ला कि वहाँ जाके कतेक भीड़ तेला देखाबो संगवारी हो। यहाँ तक पूरा जितना भी आदमी मन जात हैं, जो भी बोलेरो अभी दिखत संगवारी हो, और जितना भी गाड़ी जात संगवारी हो, सब कोई उहें जात हवे। तो कतेक भीड़ तेला चला संगवारी, वहाँ जाके देखाबो तुमन ला। तब तक बने रहिहा संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन आए गे हन ढप ढप, जिहाँ महाराज के कथा होवत हवे। गाड़ी ला पार्किंग में लगा दे हंव संगवारी हो, ये देख सकत ह। अउ सामने के नज़ारा तुमन ला देखात संगवारी हो मैं ह, कतेक भीड़ लगे हे तेला। तो संगवारी हो, देख सकत ह कितना जाम लगे हे एमा पार्किंग में, पूरा वहाँ से वहाँ तक, जहाँ तक नज़र जात हे संगवारी हो, पूरा ये शुरुआत संगवारी हो। अभी आगे चल के एती जाना है हमला, ओती बहुत ज़्यादा भीड़ लगे हे। इतना पूरा पार्किंग में फुल हो गए संगवारी हो। मोर गाड़ी अभी रोड में संगवारी हो, जो कटघोरा रोड है पीछे में, वहाँ मैं छोड़ के आया अपनी गाड़ी ला। काबर के एती आए नहीं देत रहे संगवारी हो। देख सकत हो कितना भीड़ लगे है यहाँ पार्किंग में, जहाँ तक नज़र जात संगवारी हो, वहाँ तक पूरा गाड़ी है, गाड़ी है। एती बर चार पहिया वाहन के पार्किंग ज़्यादा संगवारी हो, मोटरसाइकिल के पार्किंग ला हो सके तो आगे में करे होही। और बाकी जितना आदमी एमन घर जात हे, मतलब देख सकत संगवारी हो, इतने आदमी भी वापसी होत हवे और इतने आदमी अभी कथा सुने जात भी हैं। तो ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। ये लड़का ल देखा संगवारी हो, शंकर भगवान बन के खड़े हे। देख सकत संगवारी हो, बाल्टी रखे, बाल्टी में पैसा डालत जात सबको। ये गलत संगवारी हो, लड़का शंकर भगवान बने हे, ओकर करा आदमी मन फोटो भी खिंचवात हवे। तो संगवारी हो, पहुँच गए हमन। तो संगवारी हो, पहुँच गए हमन, देख सकत है दे सामने में गेट लगे, गेट करा पहुँच गए अभी। चलो संगवारी हो, अंदर जाके देखात तुमन ला मैं। संगवारी हो, अंदर जाए बर तो नहीं मिलिस, तेकर ले करल देखत हन हमन, देख सकत संगवारी हो। जय। सन्यासी बाबा की, सर्वमंगला माता की, चकचकवा श्री हनुमान जी महाराज की। त संगवारी हो, देखा जूम करके मैं कोशिश करत संगवारी, अगर दिख जाए तो। उसका नाम था जय सिंह। जूम करे में तो उतना बढ़िया नहीं आते संगवारी हो। स्क्रीन के पास तक चलो। बड़ा अकेला बालक। स्क्रीन में तो ठीक ठीक दिख जाएगा। बाकी जो टीवी लगे, टीवी से देख सकत हो संगवारी हो। बड़े संपन्न। काबर के मोला तो खुद नहीं दिखत हे महाराज ह, कति बैठे ना कति। मैं तो टीवी में मतलब देखत हों संगवारी हो। साथ जाकर, पास जाकर रहने लगा। एक बात जरूर ध्यान करना, आपके बेटा का बेटी की संगति में रहने वाला कौन है, मदिरा पीने वाला या भगवान के भजन? आसपास जैसा माहौल होगा, वैसे गुण स्वभाव का आपके अंदर प्रकट हो जाएंगे। करने की आवश्यकता नहीं। सहज बस प्रवृत्ति, वृत्ति, आचरण, व्यवहार, वाणी वैसी ही हो जाएगी। कैसे समझो? कोई ठिकाना। माहौल तो बहुत बढ़िया है संगवारी हो, देख सकत ह। बना रहे कथा सुने ला, कथा सुनत रहे संगवारी हो, बाकी बाहर में खड़े होकर सुनत रहे संगवारी हो। चोटी बने दे हवे। फोन लगा दे। अपन के दीदी ला फोन लगा दे संगवारी हो, छोटी है। बाकी लाइट चालू हो गई संगवारी हो, सबके के लाइट चालू कर दे, देख सकत संगवारी हो, लाइट चालू कर दे पूरा। थोड़ा गेट करा जाते संगवारी हो, फोटो खिंचवाए बा, फोटो खिंचवाए गेट करा। हेलो, कहाँ पे हरे? अपन के दीदी मतलब फोन लगा संगवारी हो, छोटी है। घर पहुँच गया रे। घर पहुँच गया मैं। बस संगवारी हो, कथा तो चलत है अभी, लेकिन हमन जात हन घर। और अभी गेट करा खड़े हैं संगवारी हो, देख सकत है, तो पूरा गेट है और सब आदमी आत भी हैं, वो भी जात भी हैं संगवारी हो। तो नाम से टाइम हो गया, तो हम भी जात हन संगवारी हो घर, कथा सुन डारे हन। बने रहिए संगवारी हो, अभी थोड़ा मेला घूमबो हमन, मेला घूमे के बाद में घर जाबो। तब तक बने रहिए संगवारी हो वीडियो में। और पूरा कचरा मतलब फैला के रखे संगवारी हो, देख सकत पूरा कचरा फैला के रखे। और ये दे फोटो वोटो खिंचवा डारे संगवारी हो, छोटी फोटो खिंचवाइन है, मैं फोटो खिंचवा हो, जात हन घर। छोटी मन सेल्फी लेत हवे संगवारी हो, रुक रुक के सेल्फी लेत हवे। अब भीड़ बहुत ज्यादा है संगवारी हो अभी। यहाँ से गेट ला देख लो संगवारी हो, हर एक गेट दिव्य श्री हनुमंत कथा। चलत हन संगवारी हो, थोड़ा बहुत घूम लेथन मेला ला, ओकर बाद में फिर जाबो। तो संगवारी हो, अभी तो हमन घर जात हन फिलहाल। और मेला लगे संगवारी हो, जबरदस्त मेला लगे है और भीड़ भी जबरदस्त है, बहुत भीड़ लगे संगवारी हो। और लाखों लाख के भीड़ लगे संगवारी हो पूरा। मैं तुम्हारा भीड़ ला एक बार दिखात संगवारी हो। ये देख सकत संगवारी हो, जितना भी जात है सबके सब घर जात संगवारी हो। अभी सब कोई जाके अपन के कार ला, मोटरसाइकिल, बाइक ला चालू करी संगवारी, ओकर बाद में लेके जाही अपन घर। तो रास्ता कितना भीड़ होही, इस चीज ला सोचे वाला बात है संगवारी हो। पूरा जो मेन रोड है, मेन रोड पूरा जाम हो जाही संगवारी हो। मेला भी लगे संगवारी हो, देख सकत है पूरा मेला है। देखत हन संगवारी हो, कुछ खाए पिए के व्यवस्था अगर होही तो फिर कुछ खाबो पीबो, नाश्ता पानी के जुगाड़ अगर कोई जगह हो जाए, कोई दुकान में, कोई होटल में, तो ठीक है संगवारी हो, बने रहिए वीडियो में।